नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. कोविड मार्गसूचीचे अकस्मात बदल जाल्ल्याक सार्वजनिकाली हाल अपेष्टा. प्रधानमंत्र्याल्या दीर्घ आयुष्यासाठी महामृत्युंजय जप कार्यक्रम. वीकेंड लॉकडाऊन जोयडा तालुक्यात 100% यशस्वी. अधिकारी विसरता आपली सभ्यता. रणडुकराचे मांस विकच्या तयारीत असताना 3 जणांक अटक. आतपळ्या सविस्तर खबरो. कारवार. राज्य सरकारान शेनवार आयतवार वीकेंडाच्या प्रवास करूक संपूर्ण निषेध केल्ल्यान सरकारच्या मार्गसूची प्रमाणे आठवड्याच्या अखेर शेनवार आयतवाराक संपूर्ण बंदचो प्रतिसाद जाय तसो कारवारात मेळ्ळो ना. कारवारात जास्तीत जास्त दुकानां लोकांक येवप सुरू आशिल्ली. सदाशिवगडार सगळीं दुकानां मार्केट चालू आशिल्ले. रस्त्यार खंयी त्या जागजाग्यार पोलीस आशिल्ले. पण ह्या बंदाक लोकांलो जाय तसो प्रतिसाद मेळ्ळो ना. गोवा सीमेच्या मादाळी चेकपोस्टार लोकांली गर्दी आशिल्ली, कारण 2 डोस घेतिल्ले प्रमाणपत्र दाखयल तरी RT-PCR सक्तीचे केल्ले. पण गोंयच्यान येवच्या प्रवाशाक पोळे गेट सोडताले, पण कर्नाटक गेटार RT-PCR रिपोर्ट मागताले. आणि गोंयच्यान कर्नाटकात वाहनां मात्र कारवारात बिंदास सोडताले असो सार्वजनिकान आरोप केला. सरकार मार्गसूची करताना भेदभाव कित्याक करता असो जनतेलो प्रश्न. गोंयच्यान कारवारा येताना गोंयकारांक कित्याक ही सक्ती करतात? कर्नाटकांतल्यान प्रवेश गोंयांत केल्यार तेमकां एक न्याय कित्याक करतात? तर दोन्ही गेट बंद करून कोणाकच दोन्ही बाजून प्रवेश दिनाकात आणि अशें अचानक मार्गसूची करून प्रवाशाक त्रासाक घालनाकात अशी सार्वजनिकाली म्हणणी आसा. RT-PCR टेस्ट करतले जाल्यार काणकोण तालुक्यांत वेवस्था ना, ते साठीर मडगांव वच पडटा. RT-PCRची पोळे आनी माजाळी गेटार वेवस्था करूं जाय तेन्नाच हो प्रश्न सुटतलो अशें नागरिकांन प्रसार माध्यमांक कळयलां. दोन्ही राज्याच्या सरकारान हेजेर गंभीरपणान विचार करून योग्य रितीन हेजेर उपाय काडूं जाय म्हण सार्वजनिकाली अपेक्षा आसा. फुडल्या दिसांत ह्या उपायाचे प्रवाशाक कितलो उपेग जातलो हेजेर सार्वजनिकाले लक्ष आसा. वीकेंड लॉकडाऊन जोयडा तालुक्यात 100% यशस्वी. जोयडा. कोरोनाची साखळी वाढती आशिल्ल्यान राज्य सरकारान कठोर नियम लागू केलात. या नियमा लागून वीकेंड लॉकडाऊनाचो पयले दिवस जोयडा तालुक्यात 100% यशस्वी जालो. तालुक्यातल्या कारवार बेळगाव आणि बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गार येवच्या जोयडा, कुंभारवाडा, जगलबेट, रामनगर, अनमोड आणि तीनही घाट हांची सगळीं दुकानां बंद आशिल्ली. गोवा सीमेर अनमोड हांच्या चेकपोस्टार गोंयच्यान येवच्या वाहनाची कसून चौकशी सुरू आशिल्ली. ज्या मनशा कडेन 72 तासांचे नेगेटिव्ह प्रमाणपत्र आणि 2 डोस घेयिल्ले प्रमाणपत्र ना तेमकां परत धान दिते आशिल्ले. ह्या भागात पेट्रोल पंप, मेडिकल, डेअरी सुरू आशिल्ली. खासगी कार्यालय बंद आशिल्ली. जगलपेट हिंगा आठवड्याचो बाजार बंद दवरिलो. रस्त्या वयल्यान सरकारी बस वयताली, पण त्या बशीत प्रवासी दिसून येवं ना. रामनगर, जोयडा, गणेशगुडी, अनमोड चेकपोस्टार पोलीस बंदोबस्त आशिल्लो. ह्या बंद दरम्यान कसली अनुचित घटना घडली ना. ताका लागून वीकेंड लॉकडाऊनाचो पयले दिवस जोयडा तालुक्यात 100% यशस्वी जालो. नरसिंह मार्केट कारवार. तुमकां गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. प्रधानमंत्र्याल्या दीर्घ आयुष्यासाठी महामृत्युंजय जप कार्यक्रम. कारवार. कारवारच्या BJP शहर महिला मोर्चातर्फे देशाचे मान्य पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हेमगेले आरोग्य आणि दीर्घ आयुष्याच्या हितदृष्टीन कारवार नगराच्या श्री महादेव देवस्थानात महामृत्युंजय जप कार्यक्रमाचे आयोजन केले. या वेळार महिला मोर्चाचे अध्यक्षा श्रीमती वृंदा विलास दामसडेकर, जिल्हा महिला मोर्चा प्रधान कार्यदर्शी तसेच नगरसभा सदस्य श्रीमती माला हुलसवार, श्रीमती वाल्मिकी किशोर तांडेल, रोशिनी माळसेकर आणि इतर BJP कार्यकर्ते हजर आशिल्ले.
ईशवपराता भगवोप अवतत्यधनुस्वं सहस्राक्षते शुभे निशीयशल्यानामुखा शिवो न शिवनः ते धन्वनो तेदिरस्मान् प्रणक्तु विश्वदः अतो य ईशतिस्तवारे अस्मन् विदेहितं भविताय क्रान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय ते नमो नमो हरिकेश। कारवार नगरसभेत 40 कोटी रुपये अनुदान मंजूर। कारवार अमृत नगराभिवृद्धी योजनेभितर कारवार नगरसभेक 40 कोटी तर अंकोला नगरपंचायतीक 10 कोटी रुपये अनुदान सरकारान मंजूर केला। नगर व्याप्तीत आणि नगरपंचायत व्याप्तीत मूलभूत सेवा सुविधा मेळचे खातीर हे अनुदान मंजूर जाला असे कारवार अंकोलाचे आमदार श्रीमती रुपाली नाईक यांनी सांगला। सार्वजनिकाक विशेष कळवणी। चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला। हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो। सार्वजनिकान आपापले वाहना व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला। जेन्ना अधिकारी विसरता आपली सभ्यता। अंकोला उत्तर कन्नड जिल्ह्याचो राष्ट्रीय महामार्ग 66 चौपदरी रस्त्यार लघु वाहन, अवजड वाहन, स्थानिक वाहन आणि रुग्ण वाहन असे संचार करूक म्हण चौपदरी मार्ग अलग अलग ट्रॅका प्रमाणे ठरयले आसात। जाल्यार तितूतच VIP वाहन येतल जाल्यार निर्दिष्ट त्याच ट्रॅकांतल्यान वचूं जाय अशें आसतना एक सरकारी अधिकाऱ्यान ब्रेस्ताराक सकाळी VIP ट्रॅकांतल्यानच आपल्याला वाहन वचूं जाय म्हण अंकोला बेलेकरीच्या टोलगेटार हट्ट धरून बशील घटना घडली। VIP ट्रॅकांतल्यान वाहन वयतल जाल्यार त्या वाहना बरोबर एक सुरक्षा रक्षक वाहन उरण सायरन वाजयते येयल्यारच टोलगेट ओपन करतात। जाल्यार जल खात्याक संबंधित आशिल्लो हो अधिकारी आपली सरकारी जीप VIP गेटान सोडूं जाय म्हण हट्ट धरून बसून पावण घंट थांबून वाद घालत रावलो। कायद्यान तेका त्या गेटान वयचो अधिकार ना जाल्यार गेल्ले काही दिवसाच्यान हो अधिकारी असोच वागता थंय आशिल्ल्या CCTV कॅमेरात आणि प्रवाशाल्या मोबायलात तेमगेल्या वागण्याची पद्धत कैद जाला। एक अधिकाऱ्यान सार्वजनिका बरोबर वागची सभ्यता कशी उरूं जाय आणि ती सभ्यता पार जाल्यार तेजेर वरिष्ठ अधिकाऱ्यांक क्रम घेवं जाय अशी सार्वजनिकाली म्हणणी आसा। ಯಾವುದೇ ಮತ್ತೆ ಅಲ್ಲಿ ಮುಗಿಸತ್ತು ಅದೇನು ಒಳ್ಳೆ ನೀನೇ ಗಾಳಿ ಕೊಕ್ಕ ಇರುತ್ತೆ ಅವ್ರು ಮತ್ತೆ रानडुक्कर मारन त्याचे मांस विकच्या तयारीत असताना 3 जणांक अटक। अंकोला तालुक्यातल्या अक्सरू ग्रामातल्या इगनमोले वाठारात 3 जण रानडुक्कर मारन त्याचे मांस विकचे तयारीत असताना 3 जणांक अटक केली। या गावातले लक्ष्मण गौडा, शांता गौडा, गणपती गौडा अशी 3 जणांली नाव जावन आसा। तेमकां अटक जाला आणि मांस जप्त केला। उप अरण्याधिकारी वसंत रेड्डी हेमगेल मार्गदर्शन सकल ही कारवाई झाली। या कारवाईत मल्लिकार्जुन अंगडी, राघवेंद्र बेळगाळ, रमेश नायक आणि इतर अधिकारी या कारवाई वेळार हजर आशिल्ले। कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिका कळवणी। तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा। ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगेल्या दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले। या कचऱ्याचे सारिकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले। हेजेन परिसर स्वच्छ उरतलो। सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे। अधिक माहिती साठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।